जय जोहार संगवारी। संगवारी, मैं आज आप मन से कोनो टेक के ज्ञान के जानकारी लेके नहीं आए हूँ। आज मैं आप मन से गोठ बात करे बर आए हूँ। संगवारी हो, मैं ह अपन जिंदगी में कुछ नया और बड़े काम करे के इच्छा और सपना रखत रहे हूँ, जेन ला मैं ह पूरा करे बर चालू कर दे हूँ। संगवारी हो, जेन ह जैसे मोबाइल के अनबॉक्सिंग वीडियो होथे, अनबॉक्सिंग और रिव्यू, ओला मैं ह छत्तीसगढ़ी में बनाए का चालू कर दिए हूँ। अउ काहे हिंदी, अंग्रेजी में अउ अलग-अलग भाषा में अउ कतको आदमी बनाथे, अउ अइसन कतको भी हवे, लेकिन मैं ह जहाँ तक के देखे हूँ कि हमर छत्तीसगढ़ी बोली, ये भाषा ह कतेक सुघर हवे, तेन में कोनो नहीं बनाए। त संगवारी हो, मैं ह यही बूता ला चालू करे हूँ। अउ काहे जैसे हमर कोनो गांव के सियान मन ह लइका मन बर फोन ले बर आथे, त ओमन ला कभू-कभू कुछ दिक्कत परेशानी हो जाथे, त मैं वही चीज ला सोच के ये चीज ला चालू करे हूँ। त मोर संगवारी मन ह मोला ए वीडियो के माध्यम से अपन मया अउ दुलार देहव, मोला सपोर्ट करहव अउ मोर संग जुड़त जाहव। तो संगवारी हो, वैसे मैं तो जहाँ तक के जानता हूँ कि हमर छत्तीसगढ़ के संगवारी मन ह कोनो ला मया, दुलार अउ सपोर्ट करे में कमी नहीं करे। तो संगवारी हो, स्वागत हे हमर ये यूट्यूब चैनल सीजी टेक ज्ञान में। तो मोला ये वीडियो बनाए में बड़ा खुशी भी लगत हे अउ जीव घबरात घलोक हे थोड़कन, काबर अइसनहा वीडियो मैं ह ये पहली बार बनावत हूँ। एकर पहली तो अउ नहीं बनाए रहे हूँ। काबर आप मन देखत हो मोर ये एक्सप्रेशन ले कैसे होत हे। मैं ह अइसन वीडियो पहली बार बनावत हूँ, त मोला समझ घलोक नहीं आथे कि मैं का करौं, जेन संगवारी मन ला अच्छा लगे अउ पसंद घलोक आए। फिर एके ठन वीडियो में तो अइसन नहीं हो सके, काबर ये अइसन वीडियो मैं पहली बार बनावत हूँ, तो मोला संगवारी मन से थोड़ सन समय अउ चाही, ताकि मैं ह अउ अच्छा से वीडियो बना सकूँ। अउ आप मन ह मोला थोकन समय दे में तो कमी नहीं करहव, तो मैं आशा करत हूँ कि अवइया जेन भी वीडियो रही, वो फोन के अनबॉक्सिंग वीडियो ला मैं ह छत्तीसगढ़ी में बना के फोन के जानकारी ला आप मन के बीच में साझा करहूँ। अब ए वीडियो में तो नहीं हो सकत हे संगवारी हो, लेकिन अवइया वीडियो में मैं आप मन के विश्वास ला जीत सकत हूँ अउ दिल ला जीत सकत हूँ। काहे ऐसे मोला अपन ऊपर विश्वास हे अउ भरोसा हवे कि मैं बूता ला कर सकत हूँ। तो चलो, मैं आप मन ला अपन जानकारी देत हूँ, मैं कोन हूँ, मैं कहाँ रहित हूँ, कहाँ से हूँ, ताकि आप मन मोला जान सको, मोला समझ सको अउ मोर संग जुड़ सको। तो संगवारी हो, वैसे मैं काम करत करत एक ठो यहू चीज ला देखे हूँ। वैसे काम करे बर तो मैं ह कई ठन मोबाइल कंपनी मन में काम करे हूँ, जैसे सेल्समैन के बतौर, जैसे प्रमोटर रहे हूँ कई ठन कंपनी में। तो मैं ह माइक्रोमैक्स के कंपनी में काम करे हूँ, फिर जियोनी में काम करे हूँ। जियोनी में काम करे के बाद मैं ह सैमसंग कंपनी में घलो काम करे हूँ। अउ ओखर बाद फिर अभी जेन ओप्पो वीवो चलत हे कंपनी मन ह, तो ओप्पो में भी काम करे हूँ, वीवो में भी काम करे हूँ। अउ ओखर बाद फिर ये रेडमी कंपनी है, तो रेडमी कंपनी में घलो काम करे हूँ मैं। वैसे काम ला लगभग मैं 8 से 10 साल करे हूँ। अउ मोला मोबाइल के बारे में बहुत कुछ जानकारी हवे। अउ ये मोबाइल के कंपनी में काम करत करत मैं यहू बात ला देखे हूँ कि जैसे कोई हमर गांव के सियान मन ह फोन ओन ले बर दुकान में जातिस, जैसे मोर से मिलतिस तो ओमन छत्तीसगढ़ी में बात करतिस, तो मैं समझ जात रहें। अउ मैं ओकर मन से छत्तीसगढ़ी में बात करते हूँ, अउ हमन ह एक दूसर मिल के अपन काम ला बना लेत रहें। लेकिन वही पास अउ मोर संगवारी मन रहे, जेन मन ह अलग राज्य से आके हमर छत्तीसगढ़ में काम करत हे, तो ओमन से आके हमर सियान मन जैसे गोठियातिस, तो मोला समझ नहीं आतिस, ओमन बोलतिस आने, ओमन करतिस आने। तो यही सब दिक्कत ला देख के संगवारी हो, मैं यहाँ बड़े कदम उठाए के फैसला लिए हूँ कि छत्तीसगढ़ी में मोबाइल के अनबॉक्सिंग वीडियो और रिव्यू ला बनात हूँ। तो अगर मोर संगवारी मन के कहूँ सपोर्ट रही, तो मैं यही प्रकार से छत्तीसगढ़ी में फोन के अनबॉक्सिंग वीडियो बनाते रहिहूँ और मोला सपोर्ट करत जाही मोर संगवारी मन, मोला ऐसे उम्मीद हवे। तो चलो बतात हूँ संगवारी हो, मैं अपन इंट्रो ला। मैं हूँ महेंद्र जायसवाल, मैं एक गरीब किसान के बेटा हरहूँ संगवारी हो। और मोर परिवार में हमन ह छः झन होत रहेन। एक तो मोर दाई, अम्मा, और एक पापा, और एक मैं, और एक मोर भाई, और मोर दू झन बहन रहिसे। मोर दू झन बहन मन के शादी हो गे हे। तो अभी फिलहाल हमन ह एक परिवार में चार झन रहिथन। अभी हमर चार झन के अभी परिवार है फिलहाल, मैं, मोर माँ, मोर पापा। और संगवारी हो, मोला गर्व है कि मैं भारत से हरहूँ, और भारत के हूँ अउ ज़्यादा गर्व है कि मैं छत्तीसगढ़ से हरहूँ। काबर ये माता कौशल्या के मइका हरे, और ये ह हमर जोन कौशल राज रहिसे पहले छत्तीसगढ़ ह, तो ये ह प्रभु श्री रामचंद्र जी के ननिहाल घलक है। वही बात ले मोला अउ ज़्यादा गर्व है कि मैं छत्तीसगढ़ से हरहूँ और छत्तीसगढ़िया हरहूँ। संगवारी हो, मोर ये आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करहो, मैसेज करहो। अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक भी कर देहो, अउ अपन संगवारी मन ला घलोक साझा करहो। अउ आज के वीडियो म मैं आप मन से अतके ही गोठ बात करहूँ संगवारी हो। फेर भेंट होही कोनो नवा वीडियो के संग में। तब तक के लिए हंसत रहो, मुस्कुरात रहो अउ मोबाइल चलात रहो। जय छत्तीसगढ़।